नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो मोर मितान यूट्यूब चैनल, आपके अपन यूट्यूब चैनल हरे। जी हाँ संगवारी हो, हर बार के तरह ये बार भी आ गए हूँ आप मन के बीच में नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तो ये दरी आप मन ला मैं बताहूँ आने वाला फिल्म लव दीवाना के बारे में। जी हाँ संगवारी हो, तो सबसे पहले मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि लव दीवाना छत्तीसगढ़ी फिल्म जो है बहुत ही जल्द आप मन के बीच में आने वाला है। और एखर बारे में बताहूँ ये फिल्म कब आही तेला, त संगवारी हो आप मन ये मोर वीडियो में शुरू से जो है आखिरी तक जो है देखत रहो, बने रहो। और जैसे कि आप मन जानते हो, 2018 में बहुत ही धमाकेदार, बहुत ही ज़बरदस्त एक्शन से भरपूर फिल्म मोर जोड़ीदार फिल्म आए रहिस हे। आप मन काफ़ी पसंद करे वो फिल्म ला, बहुत ही बेहतरीन जो फिल्म रहिस हे। और वो फिल्म के जो है एक्शन स्टार, जी हाँ संगवारी, वो फिल्म के जो है मोर जोड़ीदार फिल्म के जो है एक्शन स्टार ला फिर आप मन जो है लव दीवाना फिल्म में देख पाहू। जी हाँ संगवारी हो, तो आप मन ला बता देना चाहत हूँ कि लव दीवाना जो फिल्म जो है आने वाला नवंबर महीना, जी हाँ संगवारी हो, आने वाला जो है नवंबर, 8 नवंबर 2019 के जो है ये फिल्म जो है आप मन के नज़दीकी सिनेमा घर मन में रिलीज होही। जी हाँ, और एखर जो है ट्रेलर, ये फिल्म के जो है ट्रेलर और गाना मन ह जो है सितंबर महीना में आए के चालू हो जाही। जी हाँ संगवारी हो, और ये फिल्म के बारे में आप मन ला बता देना चाहत हूँ कि ये फिल्म के जो है निर्माता है मोहित साहू जी है और निर्देशक जो है प्रवीर दास जी है। जी हाँ संगवारी हो, ये फिल्म में आप मन मुख्य अभिनेता के रूप में देखहू दिलेश साहू जी। जी हाँ, मोर जोड़ीदार के जो एक्शन स्टार है, हमर छत्तीसगढ़ में उभरता हुआ एक्शन स्टार आप मन ला देखे बर मिलही ये फिल्म में। और ओखर अलावा जो है अभिनेत्री के रूप में आप मन देखहू माया साहू जी है, प्रगति राव जी है, ओखर अलावा अन्य कलाकार है जैसे जयंती मनहार जी है, धर्मेंद्र चौबे, धर्मेंद्र अहिरवार, क्रांति दीक्षित जैसे दिग्गज कलाकार मन ला आप मन ये लव दीवाना फिल्म में आप मन देख पाहू। जी हाँ संगवारी हो, तो आप मन ला मैं बता देना चाहत हूँ कि ये फिल्म की जो है पहली झलक यानी कि टीजर भी आ चुके हैं और टीजर ला आप मन ह ये वीडियो चलत हे तेखर डिस्क्रिप्शन में जो है ओखर लिंक ला डाल दे हूँ, तो टीजर ला भी आप मन देख सकत। से भरपूर लव दीवाना फिल्म आप मन ला देखे बर मिलही। जी हाँ संगवारी हो, एक्शन के अलावा जो है कॉमेडी, रोमांस के जो है झलक आप मन ला ये फिल्म में देखे बर मिलही। बस आप मन ला यही जानकारी बताए बर आए रहूँ कि लव दीवाना फिल्म जो है 8 नवंबर 2019 के जो है रिलीज होही। ये फिल्म जो है एन माही फिल्म्स प्रोडक्शन के जो है बैनर तले बनत हे, मोहित कुमार साहू कृत लव दीवाना। जी हाँ संगवारी हो, तो जैसे कि आप मन जानते हो, मैं छत्तीसगढ़ी फिल्म की जानकारी आप मन के बीच में लेके आवत रहत हूँ समय समय में। तो संगवारी हो, हमर ये वीडियो अगर आप मन ला, हमर ये छत्तीसगढ़ी फिल्म की जानकारी आप मन ला अगर अच्छा लगथे तो मोर ये वीडियो ला लाइक और शेयर जरूर कर दे करो संगवारी हो, ताकि हमर ये जानकारी है जो है बाकी दर्शक मन के पास भी पहुँच सके और वो मन भी हमर छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में जानकारी प्राप्त कर सके। तो संगवारी हो, याद रखो जो है लव दीवाना फिल्म जो है 8 नवंबर 2019 के रिलीज होही और एक्शन, कॉमेडी, रोमांस से भरपूर ये फिल्म है। जी हाँ संगवारी हो, अभी के लिए मोला दव विदा, आगे भी इसने छत्तीसगढ़ी फिल्म की जानकारी लेके आवत रहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।